कैसे हमको मालूम, सब तो यही बताएगा ना। लोन कहाँ से लिए थे बाबू? हमारे 30,000 लेकर यही कोई पाता था, एक 7,000 बोले वो लोग को ले जाकर दे देंगे बेटा, 10,000 रख देंगे किस्ती। चलो मेरे बेटा बंधना लोग से, बंधन बैंक से लोन लिए? बंधना पंजाब बैंक से लेके आ रहे थे। लोन कहाँ से लिए थे? लोन बंधना में पास हुआ पास हुआ था वहाँ से। तो आपका अकाउंट पंजाब बैंक में था, तो वहाँ से आप पैसा लेके आ रहे थे? हाँ बाबू। तो फिर पैसा आपको कहाँ से आपका पैसा छीना? पैसा नीचे से छीना बाबू, यहाँ से? हाँ नहीं, हुआ से लोग भी हम लोग को बैठी का भी देता, झोला लेके। कितना रुपया था? नीचे नहीं है, नीचे से पार करता गाड़ी को। पैसा छीनने वाला बाइक से था? बैग से था, दो लड़का था। 2 लड़का। आपका नाम क्या हुआ? मेरा नाम सुदामा देवी। कहाँ घर हुआ? मछमारा। ব্যাংক থেকে টাকা তুলে ফেরার পথে মহিলার থেকে 30,000 টাকা ছিনতাই করে পালালো দুষ্কৃতীরা। কিষানগঞ্জ শহরের দে মার্কেটের ঘটনা। জানা গিয়েছে মহিলার নাম সুষমা দেবী। এদিন হাসপাতাল রোডের একটি রাষ্ট্রায়ত্ত ব্যাংক থেকে টাকা তুলে দে মার্কেটের সবজি বাজার সংলগ্ন উড়ালপুল দিয়ে টোটোতে করে ফিরছিলেন তিনি। তার বাড়ি স্থানীয় মাছমারা মহল্লায়। টোটোটি উড়ালপুলে ওঠার সময় পেছন থেকে 2 দুষ্কৃতী ওনার টাকার ব্যাগ ছিনিয়ে নিয়ে পালিয়ে যায় বলে অভিযোগ। ঘটনার পরই থানায় লিখিত অভিযোগ দায়ের করা হয়েছে। পুলিশ ঘটনার তদন্ত শুরু করেছে। कहाँ से आ रहे थे आप पैसा लेकर के? पंजाबी बैग से। कितना पैसा था? जो मतलब जो लड़का जो छीन के लेके आ गया, किसमें था वो लोग? मोटरसाइकिल में बेटा 2 लड़का था, एगो पीछे में, आगे वाला लड़का छीना बेटा। आगे वाला लड़का हम पैसा देते थे टोटो वाला के निकालने के लिए, झोला लेके भाग बेटा रे। কিষানগঞ্জ থেকে শক্তিপ্রসাদ জোয়ারদারের রিপোর্ট, উত্তরবঙ্গ সংবাদ।